नमस्कार, मैं मेघा यादव और इस वक्त हम मौजूद हैं कवर्धा के वीर सावरकर भवन में, जहां उप मुख्यमंत्री विजय शर्मा और उनकी धर्मपत्नी द्वारा तीजा मिलन समारोह का कार्यक्रम रखा गया है। आइए, एकत्रित हुई महिलाओं से बातचीत करेंगे। आज कवर्धा वीर सावरकर भवन में उप मुख्यमंत्री विजय शर्मा और उनकी धर्मपत्नी श्रीमती रश्मि शर्मा के द्वारा तीज मिलन समारोह का कार्यक्रम रखा गया, जिसमें कवर्धा जिले के आसपास के सभी ग्रामीण क्षेत्र की महिलाएं इस कार्यक्रम का हिस्सा बनी। आपको बता दें, इस तीज मिलन समारोह में महिलाएं बहुत ही खुश नजर आ रही थी और अलग-अलग प्रकार के गेम्स में भाग लेकर उसका आनंद उठा रही थी। ए बहिनी मन ह ना खाली भैया के नाम ले लेके परेशान कर डरे। भैया ह आके जतका बोलना रहिस ततका ल बोल दे। अब बहिनी मन अतका देर से तीजा कार्यक्रम करत हन, भैया इस तो ताली गड़गड़ा गे, अब बहिनी मन बर का हे? कुछ तो बहिनी मन ला, हमर बहिनी मन अतका मेहनत करत हे, अतका चिल्ला चिल्ला बोलत हे, एकर मन के उत्साह ला तो बढ़ाओ अपन। मोर बर नहीं, मोर दीदी मन बर जेन मन मेहनत करत हे, ठीक है। ये कार्यक्रम हे महिला मन के, समस्त नारी शक्ति ला मैं प्रणाम करत हूँ। अउ ये कहना चाहत हूँ कि समय के तो बहुत अभाव हे, सबला अपन अपन घर जल्दी जाना हे। हमन तो इहें के हन, गाँव के हमर दीदी मन आए, तेन मन ला थोड़ा जल्दी हे, समय के बहुत अभाव हे। सबसे पहली ये दीदी मन के बहुत बहुत आभार हे, जेन मन कार्यक्रम ला संभाले हे, अउ आप मन के भी बहुत बहुत आभार हे, जेन मन आप मन इतना देर तक हमन ला सुनत हो, है ना। बाकी तो सब ठीक है, आप मन के बहुत बहुत धन्यवाद है। चेतना प्रथा, रैंप वॉक में चेतना प्रथा, राजकुमारी द्वितीय, सुषमा चंद्रवंशी तृतीय स्थान। रैंप वॉक में चेतना प्रथा, राजकुमारी द्वितीय, सुषमा चंद्रवंशी तृतीय स्थान। स्टेज पे आए और अपना पुरस्कार प्राप्त करो। वरुण देव मंडल सेकंड, रुक्मणी द्वितीय है, मालती। कृपया करके जल्दी जल्दी आए और अपना पुरस्कार प्राप्त करें। युगल नृत्य, युगल नृत्य वरुण देव मंडल प्रथम। रेखा यादव है प्रथम, सरोज यादव है द्वितीय। वरुण देव मंडल से है प्रथम रुक्मणी, द्वितीय है मालती। वरुण देव मंडल से आगे हैं। कितना एंजॉय किया? बहुत, सभी लोग एंजॉय किए। बहुत ही प्यारी लग रही है। आपको अच्छा मायके से जाना है आज। बहुत, क्योंकि अपनी सखियाँ यहाँ भी हैं, हाँ, मायके में भी हैं, लेकिन जीवन तो यहीं बिताना है, तो यहाँ जो खुशी मिलती है उसमें तो कोई हाँ, यही। और क्या क्या गेम्स में भाग? अरे, इसमें तो पहला तो संगीत और श्रृंगार का रहा। थोड़ा सा म्यूजिक चला दो। सारे गेम्स हैं जो वहाँ का नहीं दिया जा सकता, लेकिन श्रृंगार का रहा और ये तो महतारी बहिनी मन बर ये सरकार के आए के बाद ये पहला कार्यक्रम जैसे तीज मिलन के, एकर कारण ये कार्यक्रम करे के आगे अउ अच्छा रूप से करबो। अउ का का गेम रहिस हवय यहाँ का, किस चीज का कार्यक्रम? यहाँ पारंपरिक खेल रहिस हे, फुगड़ी करके होथे छत्तीसगढ़ के लोक कार्यक्रम यहाँ, तो वो कार्यक्रम में महिला मन खूब खुश होके भाग ले, प्रथम द्वितीय भी आए कार्यक्रम रहिस हे। अउ का का गिफ्ट मिले हे ये, मतलब महिला मन ला? गिफ्ट मन ला तो उही मन बताही कि गिफ्ट का मिले, महू नहीं जाना, तो ओकर भाई पैक करवाए, गिफ्ट मिले हे। कवर्धा से डॉक्टर मिर्जा के साथ मेघा यादव की रिपोर्ट।